जिंदा तू सिंधिया जिंदा जे तुझी बोली सिंधी अबाणी बोली अमिठड़ी अबाणी बोली। माया किशोर स्वामी सरानी मथुराई पूज्य सिंधी जनरल पंचायत के तत्वाधान में सिंधी भाषा दिवस मनायो वियो आहे। हिन उपलक्ष्य में सभी पंहिंजी पंहिंजी ॻाल्हियूं रखियूं आहिनि। के छा चयो आहे सॼी ॻाल्हियूं अॼु ॿुधाईंदुसि। तव्हां जुड़ल रहियो मूंसां गॾु, ठहियल रहियो मूंसां गॾु ऐं ॾिसंदा रहियो किशोर स्वामी सरानी सां गॾु सिंधी नॉलेज। सिंधी भाषा दिवस के उपलक्ष्य में असांजे मथुरा नगर के पूर्व पंचायत के सभी पदाधिकारी और कारखानी सदस्यन हिकिड़ो आयोजन किया है सिंधी भाषा दिवस के रूप में मनाइण लाइ। असांजी पूरे देश के सिंधी भाउरनि के निवेदन है कि पंहिंजी सिंधी भाषा जिंदा रहण खपे ऐं उन जो प्रचार प्रसार वधाए करे हर घर में वॾे मां वॾो माण्हू ऐं नंढे मां नंढो बालक सिंधी ॻाल्हाइनि जंहिंसां असांजी सिंधी भाषा सलामत रहे जिंदा रहे। ईरानी में असीं हिंदुस्तान में सिंधी आयासीं 47 खां 67 ताईं असां काफ़ी प्रयास कयोसीं त असांजी सिंधी भाषा जेकी आहे उहा राष्ट्र भाषा में शामिल थिए। सन 67 में संविधान जे रूप में 15वीं भाषा सिंधी जेकी आहे उनजी मान्यता मिली ऐं सिंधियुनि खे फ़ख्रु थियो 10 अप्रैल 1967 जो असांजी सिंधी भाषा के राष्ट्र भाषा घोषित कयो वियो। इहो असां सिंधियुनि जो ॾाढो फ़ख्रु आहे ऐं असांखे ख़ुशी आहे। अॼु थोड़ी सी कमी ये रही हुई है असांजे अंदर त असीं पंहिंजे घर में सिंधी काथा ॻाल्हायूं ऐं सिंधी के महत्व काथा ॾियूं। पर गुजरात सौराष्ट्र में अगर 3 साल जो भी ॿार आहे उहो भी सिंधी ॻाल्हाए थो त मुंहिंजी त पूरे मथुरा शहर के वेनिती आहे त घटि में घटि पाण घर में सिंधी ॻाल्हायूं। ये पंहिंजो सिंधी जो अहमियत बढ़ंदो रहे ऐं सिंधी जो महत्व वधंदो रहे। छोकी अॻियां हली करे पंहिंजी भाषा अगरि लुप्त थी वञे त ॾाढो माने मूंखे दुख थींदो। छोकी जॾहिं पाण हिते आयासीं पंहिंजी वेशभूषा ऐं भूषा सिंधियुनि जी हुई। अॼु बि पंहिंजी 20 खां 25% वेशभूषा आहे सिंधियुनि जी जो परियां खां चवंदो भई सिंधी वञे पियो त असांखे गर्व आहे। असीं सिंधी आहियूं, सिंधी रहंदासीं ऐं असीं हमेशा घर में ॿाहिरि बि पाण में सिंधी ॻाल्हाईंदासीं। मूंखे फ़ख्रु आहे त मां सिंधी आहियां। हिकिड़ो तव्हांखे वाक़ियो ॿुधायां थो पियो। मूं वटि हिकिड़ो मध्य प्रदेश जो दुकानदार आयो जेको सिंधी हो पर हुन मूंखे कोन सिंधी सम्झो। हुन जेको आहे ॻाल्हि ॻाल्हि में मुंहिंजे मुंहं ते पुंजो रखी छॾियो। अहिड़ो मूंखे गुस्सो आहे। ओॾी महिल थप्पड़ ईमां सिधो हेठि चई मूंखे ग़लती थी वई मूंखे ख़बर कोन थी सिंधी त असांखे सिंधी ॻाल्हाइणु घुरिजे पंहिंजे घर में ॿाहिरि किथे। मूं त सफ़र में इलाही कयो। मूंखे जिते सिंधी परिवार मिलंदो बिना रिजर्वेशन जा हुन सां गॾु एडजस्ट थी वेंदो। मूंखे रोटी बि खाराईंदा हुआ पाण सिंधी वॾो कलाकार हूंदो आहे ऐं आउं त इहा प्रार्थना कंदुमि पंहिंजे घर में सिंधी ॻाल्हाइनि ॿारनि सां वॾा पाण में ऐं फ़ोन ते जय झूलेलाल ज़रूरु चवनि। भले उतो चए भई सदाईं साहूकार साम्हूं वारो चवंदो जय झूलेलाल। अॼु सिंधी भाषा दिवस के मौके ते सभी पंहिंजे भाउरनि खे सॼे समाज खे वाधायूं आहिनि ऐं मुंहिंजी प्रार्थना है कि घर में सिंधी ॻाल्हाइण जी कोशिशि कनि। जय झूलेलाल। भाषा दिवस के शुभ अवसर ते पूरे समाज के लख लख वाधायूं ॾियां थो, सभु ॾियां थो ऐं सभिनि खां आह्वान करियां थो घर में सिंधी ॻाल्हाइनि
ऐं सिंधियुनि में जेको आहे ॿारनि सां बर्ताव कनि ऐं सिंधियुनि में जेको आहे व्यवहार ॾियनि। अॼु मूंखे गर्व आहे कि मां सिंधी आहियां ऐं मां संदेश थो ॾियां कि जेतिरा बि असांजा सिंधी भाउर देश विदेश में आहिनि सभु सिंधी ॻाल्हाइनि ऐं सिंधी असांजी मातृभाषा जो ख़तम बि थिए, हीअ ग़लति आहे। मां सभिनि खां निवेदन थो कयां, अपील थो कयां कि सभु पंहिंजे ॿारनि खां भाउरनि खां घरनि में सभु सिंधी ॻाल्हाइनि।